बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हज़रत उमर रज़ी अल्लाह अन्हु दे इस्लाम रावड़ो किस्सा। हज़रत उमर रज़ी अल्लाह अन्हु ची दा पाक नामा बांदी नन हम मुसलमानानु ता फखर दे। दहा द ईमानी जोश नन नदियार लस्सा वकाल पस हम द काफिरानो पसलुनु की विरदा इस्लाम रावड़ो न मख की द मुसलमानानो मुकाबिला और तकलीफों रसोलो के हम ढेर मशहूर वो। नबी अलैहिस्सलाम कतल बसी लगी दले हो यो रज का पिरानो दा मशवरा और जरगा कायम अकड़ा चे सोक्स्ता चे द मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कतल करी। उमर उवैल ची ज़बाई कतल कम हल्को उवैल बेशकते कवलेशी। उमर तुरा रवागस्ता और रवान शो पदी पिकर ची दतलो ची यो साहिब द ज़ुहरा कबीली ची दहा नूम हज़रत साद बिन अबी वक़ास रज़ियल्लाहु अन्हु दे और बाज़ो बल सहाबी लिखले दे मखिता रागे और हाथरी तपोस वकड़ो चा उमर चीरता सी वैल ची द मोहम्मद कत्ल ओलो फिकर की हम नाऊज़ बिल्लाह। साद रज़ी अल्लाह अन्हु वैल ची द बनु हाशिम औ बनु ज़हरा औ बनु अब्द मुनाफ ना संगा बेफिक्र शुई औई हुए हगुई पा ताप बदला की कतल करी। पदी जवाब गुस्सा शो अवैल की मालूमी की तो हम मुसलमान शवेई यानी मुसलमान शवेई राजा चिड़ुम्बे खुदा कतल कलम दाई हुई और तुरई रावख का और हज़रत साद रज़ी अल्लाह अन्हु हम दावी ची आओ ज मुसलमान शवेयम तुरई रावख कला द्वाड़ो तरपुनो तुरी चली दुन की हुई कि हज़रत साद हुई ची उम्बे खुद अखपल कोर खबर वाखला ताखूर और औखे द्वाड़ा मुसलमानान शिवी दी दा और दलू ची द हुसैन दक्षु और नीर बाखोर कोर तलाड़ो हल्ता हज़रत खब्बाब रज़ी अल्लाह अन्हु ची दा जिक्र पतीर वीडियो गानों के शवे दे दरवाजा बंदा हुआ दरवाजे बंद कड़ी हुई दी द्वाड़ो खजी औ खावन तई कुरान शरीफ खोदलो। उमर दरवाजा ओ वहला दाह आवाज ना हज़रत खब्बाब रज़ी अल्लाह अन्हु खुजर दनना पटशु और हवा सिपारई पजलते के बाहर पातिशवा सिपकुमा द कुरान शरीफ आयातुना लिखलू खोरी दरवाजा प्रानिस्तला तो उमर पलास के सीजो चिदखोर सरी प्रिवहलो दागे द सर नवीना रवान शवा अवैल द खपल जान दुश्मनी तो हम बेदीना यानी मुसलमान शवी देना पास कोरता दनन वरगे और तपोसी उकड़ो ची सो मुकवल और दा आवाज द चाओ औखी वर्ता हुई ची खबर अतरी मुकवली। उमर वैल ची आया तखपल दिन परेखे दे और बल दिन दी इख्तियार करे दे औखी हुए कबल दिन हक हुई नुबिया तो उमर और दल ऊँची द औखी गिरई उनी वाला राइख कला और समदस्ती प्रेवतो और पजमकई राव गुरजौलो खई हुआ हो
خوري د خلاصولو کوشش وکړو نو هغه په مخ یو سپېړه وهله داسې په زوري وهله چې وینې ترې راووتله هم آخر د عمر خور وه ویل عمره مونږ په دې وجه وهلی شو چې مونږ مسلمان شوي یو بېشکه مونږ مسلمان شوي یو یو څه چې ته نه کېږي ته وکړه دې نه پس د عمر نظر په هغې سپارې پرېوت کومه چې جلتۍ کې بهر پاتې شوې وه او د غوسې جوش یې هم په دې د وهلو ټکولو سره کم شوی و او د خور یې وینه ډېره بهېدله شرم ورغو ویل چې ښه دا ماته وښایه دا څه دي خور یې ووی چې ته ناپاکي او ناپاک دې ته لاس نشي ولګولی هر څومره چې هغه اصرار وکړي خور یې په اودس او بې غسله ورکولو ته تیاره نه شوه عمر غسل وکړو او هغه پاڼه یې واغسته او ویل وسته په هغې کې سورت طه لیکلی و هغه یې ولوستل شروع کړو واقیموا الصلاة لذکري پورې ولوستو نو حالات یې بدل شو ویل چې ښه دا ما هم د محمد صلی الله علیه وسلم د خدمت ته بوځئ دې الفاظو اورېدو سره حضرت خباب رضی الله عنه د دننې نه راووتلو او ویل چې عمره تا ته زیری در کوم چې پرون د زیارت په شپه د نبي علیه السلام دعا غوښتلې وه چې الله عمر او ابو جهل کې چې کوم تا ته زیات خوښ وي په هغه سره اسلام ته قوت ورکړه د دواړو په قوت کې مشهورو معلومیږي چې د نبی علیه السلام دعا ستا په حق کې قبول شوه دین پس د نبی علیہ السلام خدمت کې حاضر شو او د جمعې په سحر مسلمان شو حضرت عمر رضی الله عنه مسلمانېدلو چې د کافرانو حوصلې پرېوتې خو بیا هم د ډېر مختصر ټولګي او کافران ټوله مکه بلکې ټول عربو په دې وجه پکې نور هم جوش پیدا شو او جلسې او مشورې به یې کولې او د دې حضراتو ختمولو کوشش او قسمه تبدیرې به یې کول خو دومره ضروري وشوه چې د حضرت عمر رضی الله عنه په اسلام راوړلو مسلمانانو د مکې په هجرت حرام شریف کې د منځ په ښکاره کول شروع کړو حضرت عبدالله بن مسعود رضی الله عنه فرمایي چې د عمر رضی الله عنه اسلام راوړل د مسلمانانو فتح وا او د هغه هجرت د مسلمانانو مدد او د هغه خلافت رحمت ویډیو تر دې ځای پورې وا که په ویډیو کې رانه څه غلطي شوي بخښنه غواړم او زموږ چینل در سره لازمي سبسکرایب کړئ که په ویډیو کې هر څومره غلطي شوي بخښنه غواړم یو کمنټس او یو لایک ضرور وکړئ د الله په امان